इसीलिए कहता है, कर्म प्रधान विश्व रचि राखा, जे जस कर्म करहि फल चाखा। कर्म करो तो फल मिलता है, आज नहीं तो कल मिलता है। जितना गहरा अधिक वो कुआं, उतना ही मीठा जल मिलता है। और जीवन के हर कठिन प्रश्न का जीवन से ही क्या मिलता है? हल मिलता है। बहुत सुंदर। विश्व साहित्य के धरोहर काल ये ग्रंथ श्री रामचरितमानस आपके और हमर जीवन दर्शन ग्रंथ आय। दर्पण के काम का आय बहिनी, बड़े बिहनिया ल खड़े हो जा, फिर गोठियाए के शुरू कर देथे। कइसे गोठियाए के शुरू कर देथे? बहिनी तोर टिकली टेंड़गा गे, सोझिया ले। वो कोन कथे? दर्पण कथे। फिर भी सावधान, कांच के दर्पण अउ मानस दर्पण में अंतर हे बहिनी। कांच के दर्पण ला देखे के बाद मनुष्य के हृदय में काम जागथे किहिन, लेकिन मानस दर्पण ला झांक के देख लो दीदी, मानस दर्पण ला झांक के देख लो भैया, मानस दर्पण ला झांके के बाद मनुष्य के हृदय में का जागथे किहिन, तो राम जागथे किहिन। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। हो, हो। कैसे चुकाऊं इन सांसों के मोल रे, कैसे चुकाऊं इन सांसों के मोल रे, जन्म देने वाले इतना तू बोल रे, जन्म देने वाले इतना तू बोल रे। दूध भुलाया मैंने तेरा अनमोल रे, दूध भुलाया मैंने तेरा अनमोल रे, जन्म देने वाले इतना तू बोल रे, जन्म देने वाले इतना तू बोल रे। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी मां नमोस्तुते, नारायणी मां नमोस्तुते। जय माँ, जय माँ, जय माँ, जय माँ, जय माँ, हो जय माँ, हो जय माँ, हो जय माँ, हो। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। जय हो। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। दर पे तेरे भगत खड़े हैं, दर पे तेरे भगत खड़े हैं, दर्शन दे दो माँ। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। जय हो। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। जय हो। जय जय हो, जय जय हो, जय हो अम्बे माँ, शेरा वाली, जोता वाली, मेहरा वाली माँ। जय हो अम्बे माँ, शेरा वाली, जोता वाली, मैरा वाली माँ। हो चंद्रपुर में चंद्रहासिनी, तेरी महिमा न्यारी। नदी किनारे नाथल दाई, देख दुनिया सारी। चंद्रपुर में चंद्रहासिनी, तेरी महिमा न्यारी। नदी किनारे नाथल दाई, देख दुनिया सारी। ओ चंद्रपुर में चंद्रहासिनी, तेरी महिमा न्यारी। नदी किनारे नाथल दाई, देखे दुनिया सारी। विंध्याचल में विंध्यवासिनी, विंध्याचल में विंध्यवासिनी, मैया तेरा है धाम। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। जय हो। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। जय हो। जय जय हो, जय जय हो, जय हो अम्बे माँ, शेरा वाली, जोता वाली, मैरा वाली माँ। जय जय हो, जय जय हो, जय हो अम्बे माँ, शेरा वाली, जोता वाली, मैरा वाली माँ। हो सर्व मंगला समलेश्वरी, तेरी अद्भुत माया। तू ही चंडी माँ, तू ही काली, बूढ़ी माँ महामाया। सर्व मंगला समलेश्वरी, तेरी अद्भुत माया। तू ही चंडी माँ, तू ही काली, बूढ़ी माँ महामाया। ओ सर्व मंगला समलेश्वरी, तेरी अद्भुत माया। तू ही चंडी माँ, तू ही काली, बूढ़ी माँ महामाया। तेरी महिमा लेखन गाए, तेरी महिमा लेखन गाए, तीरथ करते बखान। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। जय हो। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। दर पे तेरे भगत खड़े हैं, दर पे तेरे भगत खड़े हैं, दर्शन दे दो माँ। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। जय हो। कृपा करो, कृपा करो, कृपा करो अम्बे माँ। माँ, कृपा करो अम्बे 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 माँ। बोलो साचे दरबार की जय। जय। बोल राजा रामचंद्र की जय। जय। गुरु गणेश माँ शारदा, धरूं तिहारो ध्यान। इष्ट देव वंदन करूं, कंठ विराजमान। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनावं। गुण गावं सिया राम के, हनुमत होहु सहाय। दुर्गा दुर्गति दूर करो, करो मंगल सब काज। मन मंदिर उज्जवल कर दे माँ, किरपा करके आज। बोले सतगुरुदेव भगवान की जय, बोले गायत्री माता की जय, बोले भारत माता की जय, गांव की दाई शीतला की जय, गांव की देवी देवता की जय, बोले सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी महाराज जी की जय, बोलो अपन अपन दाई ददा की जय। परम आदरणीय ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी देवी स्वरूपा माताओं, आप सबके श्री चरण कमल मा सीता, गीता, सावित्री बरोबर दीदी मन के श्री चरण कमल मा दशरथ तुल्य पिता मन के श्री चरण कमल मा लखन भरत शत्रुघ्न बरोबर बड़े भैया मन के श्री चरण कमल मा उस सिंहासन में बैठे विद्वत गुरुजी मन के श्री चरण कमल मा अवैया जवैया जम्मो ला गुदगुदैया हंसैया एक सूत्र में बंधैया हमर बहिनी संचालिका दीदी के पावन चरणों में जतका ये पावन ग्राम के दानदाता हे, जो अतक बर मानस सम्मेलन ल करवात हे, ओकरो मन के श्री चरण कमल मा हमर गोठ ला गली खोर मा बगरैया आदरणीय माइक वाले भैया के घलो श्री चरण कमल मा, साथ ही साथ हमर तस्वीर ला जगह जगह बगरैया यूट्यूब के बनैया आदरणीय बड़े भैया के घलो श्री चरण कमल मा, जम्मो के श्री चरण कमल मा श्री राम मानस परिवार मोतिमपुर कुंडेल जिला धमतरी के नीर अबोध लइका मन के डाहर ले कोटि कोटि प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे। अइसे प्रणाम करेंव दाई, लेकिन आशीर्वाद नइ देव तइसे लागिस। कम से कम ताली बजा करके आशीर्वाद दे देते हो। अइसे प्रणाम करेंव ते परिणाम घलो मिलिस मोला। लेकिन हमर गुरुदेव मन कथे भई कि ए ताली अपन बर होथे कि जेमे काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार हे, समाय हे। बाबा तुलसी कहे घलो, बिनु सतसंग न हरि कथा हो राम, तही बिनु तही बिनु मोहन भागे हो रामा। बिनु सतसंग न हरि कथा, तही बिनु मोहन भाग। आपके पावन ग्राम में सुंदर त्रिदिवसीय मानस सम्मेलन चलत हे। अभी चलत तेला का कथे, भले हमर दीदी कहि दे हे, ये व्याख्याकार अइसे कहिके, त मैं कोनो व्याख्याकार नो भैया। जेन कथा ला आपसे सुने हो, उन कथा ला सिर्फ रखे के प्रयास करहूं। लेकिन जब आप मन गोठियाहू, तब मैं गोठियाहूं। जब तक के आप नहीं गोठियाहू, काबर बाबा तुलसी कहे, वक्ता श्रोता ज्ञान निधि कथा राम के गोड़। अइसे कहइया ले ज्यादा बुद्धिमान सुनइया मन होथे। तो निवेदन चाहूं, गोठियाहू ना? गोठियाहू कि नहीं गोठियाहू? गोठियाहू ना? अभी चलत तेला का कथे? हाँ? चलत तेला काय कथे हो? कथा अमृत। एला स्वयं पियत हो, है ना? जे चरण ला धो के पीथो तेला का कथे? चरणामृत कथे। जेला प्रसाद के ऊपर में झोंकथो तेला काय कथे? काय कथे वो? हैं? पंचामृत कथे। एला स्वयं अपन हाथ में पिए जाथे। एक अउ हे जेन ला पिलाए जाथे। वो का चीज हे जेन ला पिलाए जाथे तेन ह? का चीज हे मौसी? हाँ, पांचों अमृत। ये पांचों अमृत काबर पीथे? पीथे कि पिलाए जाथे? पिलाए जाथे। जेन समय खाट में पड़ रथे, जीव नी छूटत रहय, ते समय घर के बहू ह जतन में एकदम हक खा जा रथे। कथे, "जा तो हमर संचालिका दीदी ल बलाबे, है ना, दूध पद रामायण ल सुनाही, साथ ही साथ बड़े बुजुर्ग अउ रथे तहू मन ल बलाबे, गीता सुना दिही।" अउ पांचों अमृत बना के पिया देबो, अइसे कहिके। भगवान के चरणारविंद में तुलसी पत्ता हे, साथ ही साथ चार प्रकार के अउ मिलाथे ओकर संग में, कर्म, भक्ति, है ना, अउ ज्ञान, सबो चीज ला मिला मोली के पियाथे। काक सेती? जेमे काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार के कारण जीव नी छूटत रहय, ओ समय मुंह घलो बंद हो जा रथे। ओला चम्मच वम्मच में टरे टूड़ी के बिल्कुल उलाए जाथे अउ बूंद बूंद डाले जाथे। मान लो जाए ओतकी बेर एक बूंद जाए के बाद जीव छूट जाथे ना, ओतकी बेर कथे ओकर बहू, "कहीं अच्छा कर्म कर रिहिस होही या बसंती, हमर घर सास तेकरे पाय टुप ले मर गे," अइसे कहिके। कई झन ला 36 से 56 बार अउ 56 से 101 बार घलो हो जाए रथे, नी मरे, त ओकर बहू कथे, बड़ा विचित्र ढंग ले मुंह ल बनाथे दीदी मन। कोन जनी का कर्म करत रहिस होही ते, हैं? इसीलिए कहता है, "कर्म प्रधान विश्व रचि राखा, जे जस कर्म करहि फल चाखा।" कर्म करो तो फल मिलता है, आज नहीं तो कल मिलता है। जितना गहरा अधिक वो कुआं, उतना ही मीठा जल मिलता है। और जीवन के हर कठिन प्रश्न का जीवन से ही क्या मिलता है? हल मिलता है। बहुत सुंदर। विश्व साहित्य के धरोहर काल ये ग्रंथ श्री रामचरित मानस आपके और हमर जीवन दर्शन ग्रंथ आय। दर्पण के काम का आय बहिनी, बड़े बिहनिया ल खड़े हो जा, फिर गोठियाए के शुरू कर देथे। कइसे गोठियाए के शुरू कर देथे? बहिनी तोर टिकली टेंड़गा गे, सोझिया ले। वो कोन कथे? दर्पण कथे। फिर भी सावधान, कांच के दर्पण अउ मानस दर्पण में अंतर हे बहिनी। कांच के दर्पण ला देखे के बाद मनुष्य के हृदय में काम जागथे किहिन, लेकिन मानस दर्पण ला झांक के देख लो दीदी, मानस दर्पण ला झांक के देख लो भैया, मानस दर्पण ला झांके के बाद मनुष्य के हृदय में का जागथे किहिन, तो राम जागथे किहिन। कइसे? मानस मंच में कहना तो नहीं चाहिए, लेकिन आज के जनरेशन के उदाहरण देते हुए हमर गुरुदेव मन किहिस, मान लो जाए कोई बहिनी कोई ताजा ताजा ब्यूटी पार्लर ले आए हो, अउ आँख के बिरौनी घलो कोई धागा म बने हो, अउ मान लो जाए ओ बहिनी ओ दर्पण कर खड़े हो जाए, त ओ बहिनी ल कइसे लगथे? मोर से सुंदर कोनो नहीं हे। भैया मन घलो कोई कम नहीं हे। आजकल तो ये हेयर कटिंग बदल गे हे। देखो, जेन ल देखबे तेन ल आजकल नौजवान मन ल गोभी कटिंग आ गे हे। तीरे तीर अइसे लगथे जनम अनक 10-15 दिन ले रेलगाड़ी हुई तीरे तीर में चलत हे तइसने। अउ ओ भैया मन मान लो जाए, ताजा ताजा सैलून ले आए हो, अउ दर्पण कर खड़े हो जाए, त ओ भैया ल कइसे लगथे, मोर से सुंदर कोनो नहीं। तो बताओ तो भला, ए कांच के दर्पण ला देखे के बाद मनुष्य के हृदय में काम जागिस कि नी जागिस? लेकिन मानस दर्पण में झांक के देख लो दीदी, मानस दर्पण में झांके के बाद मनुष्य के हृदय में का जागथे किहिन, तो राम जागथे किहिन। आवन, मोर भाग्य में बालकांड के कथा मिले हे। दोहा क्रमांक 192। विप्र धेनु सुर संत हिता, लीन मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। बाबा तुलसी कहे, विप्र धेनु सुर संत हिता, लीन मनुज अवतार। जब जब धरती में कहीं ना कहीं अत्याचार बढ़थे, अनाचार बढ़थे, त कोई ना कोई महान पुरुष जन्म लेथे। आज ओ समय के बात छोड़ देन, आज ए समय भी देखो, हैं? आज भारत देश में जब जब पड़ती है अनाचार की आंधी, तो पैदा लेते हैं गौतम बुद्ध और गांधी। आज लेकिन बाबा तुलसी ने कहा, भगवान के अवतार काबर होइस अउ कइसे होइस तेला बताइस। विप्र धेनु सुर संत हिता लीन मनुज अवतार। आज मनुष्य अवतार काबर लीस भगवान? हैं? बाबा तुलसी केहे, जे दिन ए धरती में अत्याचार बढ़ जथे, ओही दिन धर्मी ला उबारे बर, हैं? धर्मी ला उबारे बर नहीं, धर्मी ला तारे बर अउ अधर्मी ला उबारे बर ही जन्म लेथे किहिस। आवन, ई पावन प्रसंग में थोर के चिंतन करे के प्रयास करबो, लेकिन सबसे पहले निवेदन चाह देंव भाई, है ना? ना राज चाहिए, ना राजधानी चाहिए, ना हमें राज चाहिए, ना राजधानी चाहिए, ना हमें ताज चाहिए, ना कोई निशानी चाहिए। हमें बस जोरदार, आप सबके हाथों से जोरदार हमको ताली चाहिए, ताली चाहिए, ताली चाहिए। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। आइए संतों, एक साईं भजन आपके पावन चरणों में सादर समर्पित। श्री राधे। है अजीब तरह का समा तेरी सीढ़ी में, आता हिंदू है मुसलमान तेरी सीढ़ी में, हो जितने भी परेशान तेरी सीढ़ी में, काम सबके हुए आसान तेरी सीढ़ी में। दीवाना तेरा आया बाबा तेरी सीढ़ी में, दीवाना तेरा आया बाबा तेरी सीढ़ी, ओ दीवाना तेरा आया बाबा तेरी सीढ़ी में, दीवाना तेरा आया बाबा तेरी सीढ़ी में, दीवाना तेरा आया बाबा तेरी सीढ़ी में, दीवाना तेरा आया बाबा तेरी सीढ़ी में। ओ नजराना दिल का लाया हूँ बाबा, नजराना दिल का लाया बाबा तेरी सीढ़ी में, दीवाना तेरा आया बाबा तेरी सीढ़ी में, दीवाना तेरा आया बाबा तेरी सीढ़ी। मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया। इतना ही कर देना। तुझसे मांगू क्या है मांगू, तू है देने वाला। एक दया की झोली बाबा, डालो किस्मत वाला, डालो किस्मत वाला। मिल मुझको मेरे बाबा, भरनी तुझे पड़ेगी। मिल मुझको मेरे बाबा, भरनी तुझे पड़ेगी। झोली मैं खाली लाया हूँ दाता, झोली मैं खाली लाया। कौन कौन अपनी झोली खाली लाए हैं, जरा बताइएगा। राम के दरबार में बैठे हैं संतों, यकीन मानिएगा, राम के दरबार में बैठे तो सबकी झोली भरेगी। एक बार हाथ ऊंचा करके उस परमात्मा से कहिएगा, झोली मैं खाली लाया हूँ रामा, झोली मैं खाली लाया रामा तेरी नगरी में, दीवाना तेरा आया रामा तेरी नगरी में, ओ दीवाना तेरा आया रामा तेरी नगरी में, दीवाना तेरा आया रामा तेरी नगरी में। दीवाना तेरा आया रामा तेरी नगरी में। अरे झोली मैं खाली लाया हूँ बाबा, झोली मैं खाली लाया रामा तेरी नगरी में। दीवाना तेरा आया बाबा तेरी नगरी में। मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे, मैं दीवाना हो गया। जय हो। यूं तो हजार मंजर देखे हैं हसीं मैंने, यूं तो हजार मंजर देखे हैं हसीं मैंने हो, यूं तो हजार मंजर देखे हैं हसीं मैंने, यूं तो हजार मंजर देखे हैं हसीं मैंने। संतो, हम परमात्मा को कहाँ कहाँ ढूंढते हैं? मंदिर जाते हैं, देवालय जाते हैं, और यहाँ कभी ढूंढ नहीं पाते। तभी किसी संत ने कहा, काशी देखा, मथुरा देखा, देखा चारों धाम, हर जगह तू तू ही भोले राम का है नाम। तुझ में भी है, इनमें भी है, मुझ में भी है राम। चीर के सीना देख ले बंदे, तुझको मिलेगा राम, तुझको मिलेगा राम। यूं तो हजारों मंजर देखे हैं हसीं मैंने, यूं तो हजारों मंजर देखे हैं हसीं मैंने, यूं तो हजारों मंजर देखे हैं हसीं मैंने, यूं तो हजारों मंजर देखे हैं हसीं मैंने। दिल ने सुकून पाया है बाबा, दिल ने सुकून पाया। और क्या क्या नजर आया माँ के दरबार में? माँ भी नजर आया है बाबा, बाप भी नजर आया है दाता, और परिवार नजर आया रामा तेरी नगरी, दीवाना तेरा आया रामा तेरी नगरी, दीवाना तेरा आया रामा तेरी नगरी, दीवाना तेरा आया रामा तेरी नगरी में, दीवाना तेरा आया रामा तेरी नगरी में। नजराना दिल का लाया हूँ बाबा, झोली भी खाली लाया हूँ बाबा, माँ भी नजर आया है बाबा, बाप भी नजर आया है बाबा। आज नजर आया बाबा तेरी नगरी में, दीवाना तेरा आया बाबा तेरी नगरी में, दीवाना तेरा आया बाबा तेरी नगरी में, दीवाना तेरा आया बाबा तेरी नगरी में। बोल राजा रामचंद्र की जय। बोले सियावर रामचंद्र की जय। एक बार पुनः जोरदार थोड़ा आवाज दे के प्रयास करो। बोले सियावर रामचंद्र की जय। कोनो कर बर बिहाव म जाबे त ये फोटो वाला मन कथे, "स्माइल प्लीज" अइसे कहिके कथे कि नहीं कहे? कथे ना? "स्माइल प्लीज" अइसे कहे। का के सेती कहत होही? हैं? भैया, एकदम इको को मत बढ़ाना। का के सेती कहत होही वो? हैं? ताकि मुंह ह खूबसूरत आय कहिके, है ना? मुंह खूबसूरत आय कहिके "स्माइल प्लीज" अइसे कथे। जे सुनथे ते दीदी मन एकदम, है नी? अउ जे नी सुने ते डोकरी दाई मन कथे, "काय कहेस बेटा फोटो वाला?" अइसे कहिके। "कृपया दांत ला निपोरे ल कहत हों दाई" अइसे कहिके, वो सुन डारथे, बिल्कुल हाथ से अइसे, है ना? तो कृपया भाई, आप मन जइसन कथा सुनत हो, तो कम से कम, है ना, कथा सुनत हो तो कम से कम एकदम प्यारा मन से। आज बाबा तुलसी किहिस कि भगवान के जन्म काबर होथे कहिके। भगवान के जन्म का के सेती होथे? विप्र धेनु सुर संत हिता, लीन मनुज अवतार। धरती में जब जब अत्याचार बढ़थे, तब तब भगवान कहीं न कहीं रूप में जन्म लेथे। लेकिन भगवान ल लाए बर अनेक प्रयत्न करना पड़थे, साधन करना पड़थे। हैं? बाबा तुलसी आगे लिखे हे, कौशल्या नारी प्रिय सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़, हरिपद कमल विनीत। आज भी देखे हो, एक पत्नी जो है, एक पति से का चाहथे? प्यार चाहथे, है ना? और एक पति जो है, अपन पत्नी से का चाहथे? सम्मान चाहथे। और दोनों में कोई सम हो जाए, तो वास्तविक में ओकर घर में का पैदा हो सकथे? राम बरोबर बेटा पैदा हो सकथे। जे समय कौशल्या पूर्व जन्म के बताइस ना, मनु और शतरूपा के रूप में रहिस, त चाहूं तुम समान सुत, प्रभु सन कवन दुराऊं। घर बार ला छोड़ करके जंगल में जा करके मनु साधना करिस। एक गोड़ से साधना करिस, दिन रात साधना अइसे करिस कि शरीर में पूरा भिंभोरा जम गे किहिस भाई, पूरा दियार चेक गे किहिस। तेकर संग में शतरूपा घलो, ओकर पत्नी घलो संग में रिहिस किहिस। लेकिन मांगिस ते मांगिस का? सोई सुख सोई गति सोई, ध्यान देना शब्दों को, सोई सुख सोई गति सोई, भक्ति सोई निज चरण सनेहु, सोई विवेक सोई रहनी प्रभु, हमहि कृपा करि देहु। मांगिस ते कोन ला मांगिस? भगवान ला मांगिस। अउ आज भगवान जन्म नइ ले हे। सब कथे कि भगवान जन्म ले हे, कोनो कथे भगवान प्रगट हो हे, है ना? त कोनो कथे ये अवतार ले हे। लेकिन बाबा तुलसी लिखिस, भय प्रगट कृपाला, दीन दयाला, कौसिल्या हितकारी, हरषित महतारी मुनि मनहारी। अद्भुत रूप विचारी, लोचन अभिरामा, तनु घनश्यामा, निज आयुध भुज चारी, भूषण बनमाला, नयन विशाला, शोभा सिंधु खरारी। जब दोनों में सम होथे, तब कहीं न कहीं भगवान का लेथे, अवतार लेथे। किस विचार आप सब चिंतन करे हो। 2 साल ले राम कथा नहीं होय, एकर कारण कहीं न कहीं गौ लक्ष्मी के भार आज भी बढ़ गे। आज भी सम्मान नहीं होवत हे। इंसान कहत हे, "मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ", लेकिन इंसान गरीब नहीं है। कौन गरीब है सबसे ज्यादा? कौन गरीब है आपके गांव में? सबसे ज्यादा गरीब कौन है? गौ लक्ष्मी है। जेला देबे त खाही, जेला पियाबे त पीही। इंसान कथे कि मैं गरीब हूँ। सबसे ज्यादा गरीब उही है, जेमे 33 कोटि देवता विराजमान है। तेला आज लोगन ह, आज भी देखे हो कि रात किन भर के आज ओला ट्रैक्टर में भर के, पिकअप में भर के जंगल में छोड़ के आत हे। आज भी तो भारी पड़त जात हे ना, वो देखे हो एकर होइस का चीज? कोरोना बीमारी से लट्टे पट्टे बांचे हे, ना काकरो परिवार काम आइस, ना काकरो पहुंच काम आइस, ना काकरो धन काम आइस। आइस त का काम आइस? बस घर में बैठे रहो और सीताराम सीताराम गात रहो, उही कहीं न कहीं रक्षक बन के ही आपके साथ दिही, है ना? बहुत सुंदर। यहाँ पर देखिए, विप्र धेनु सुर संत हिता लीन मनुज अवतार की। भगवान कहीं न कहीं ब्राह्मणों में, गौ में, जतका देवता हे ते में, संत में, कहीं न कहीं अत्याचार बढ़ जाथे, तब भगवान कहीं न कहीं रूप में जन्म लेथे। लेकिन जन्म कब लिही, प्रकट कब होही? जे समय हमर मन में का हो, सम की भाव हो। आज सम की भाव नहीं है, तेकर पाय के आज भगवान जन्म नहीं ले सकत हे, न प्रकट हो सकत हे, है कि नहीं? देखे हो, आज पति और पत्नी में सम है, भला हो बुरा हो, जैसा भी हो, मेरा पति देवता हो। एक पत्नी जो है सर्वत्र समर्पण कर देती है अपने पति पर, लेकिन आज पति जो है समर्पण नहीं कर रहे हैं। कर रहे हैं क्या? और जिस दिन कर लेंगे, एक और बताते हैं, जिसका दसों इंद्री वश में होता है उसी को राजा दशरथ मिलता है, और जिसका दसों इंद्री वश में नहीं होता है उसको राजा दशरथ नहीं कह सकते, उसको सिर्फ दशमुख कह सकते हैं। जेकर दसों इंद्री वश में होथे, ओला राम ह लाल बन के मिलथे, और जेकर दसों इंद्री वश में नहीं होय भैया, ओला भगवान राम ह का बन के मिलथे? काल बन के मिलथे। विचार करके देखो, जे दिन वास्तविक में ये समर्पण की भावना हो जाए, बाबा तुलसी किहिस भाई, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। एक गाय के संज्ञा एक और बताथे भाई संत मन ह, है ना, गाय के प्रतीक धरती माता ल घलो बताथे। जे दिन धरती माता गरवा जथे, ओ दिन कहीं पापाचार बढ़ जथे, ओ दिन बिल्कुल कहीं न कहीं रूप में भगवान जन्म ले सकथे, है ना? तो हमर बीच में काबर नहीं आ सके? विचार करके देखो, और इसी को विचारना है। जिस दिन सम की भाव हो, कौशल्या नारी प्रिय सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़ हरि पद कमल विनीत, हमारे विवेक भी वैसा हो, तब कहीं जा करके भगवान राम मिल सकता है। हमारे घर में क्या प्रकट हो सकते हैं, अन्यथा होने वाला नहीं है। हम में सम की भाव नहीं है। अच्छा, सबके भाव हे क्या? बताओ। ये पहिरे हो, चलो आपे मन ला पूछत हों मैं, हाँ। ये पहिरे हो कान में ते काकर बर ए? काकर बर ए वो? हैं? ए, रामायण प्राप्त न पढ़ो, अब सांचे में ढलो जी। चले राम के पद चिन्हों पर, अपन इतिहास ला बदलो जी। सिर्फ रामायण ला पढ़ ले से, सुन ले से कुछ नहीं होय। बाबा जी तो लिख दे, विप्र धेनु सुर संत हिता लीन मनुज अवतार। जब जब संतों पर अत्याचार होथे, गौ माता पर अत्याचार होथे, ब्राह्मण पर अत्याचार होथे, देवता पर अत्याचार होथे, तब भगवान अवतार लेथे। वो भी कौन से अवतार? किस मनुष्य अवतार। लेकिन कब ले सकथे? जब दो ही चीज दे हे भगवान, दो ही चीज दे कि नहीं दे? दिल और दिमाग। भगवान के चरणारविंद में क्या लगाना चाहिए? दिल लगाना चाहिए धुन दिमाग लगाना चाहिए? बोलो, बोलिए, बोलिए। जब तक के नहीं बोलोगे तब तक आगे नहीं बोलूंगा। क्या लगाना चाहिए? दिल लगाना चाहिए धुन दिमाग लगाना चाहिए? जोर से बोलना, क्या लगाना है? हाँ, मौसी कहा दिमाग लगाना है। दिमाग लगाए में भगवान नहीं मनुष्य अवतार में ले सके, ना आ सके, उसमें दिल लगाना होगा। आज देखा तो दिल किस में लगा रहे हैं? दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए, दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। जाते जाते यूं तो बता जा, जाते जाते यूं तो बता जा, हम जिएंगे किसके लिए? दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए, दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। इंसान कहत हे मनुष्य अवतार में भगवान आ नहीं सके। आही कब? जब दिल लगाबे तब। ते तो दिल दूसरा प्रति लगात हस ना, कहत हस हमर दिल टूटत हे, एक टुकड़ा नहीं 36 टुकड़ा कर दे कथे, है ना? अबे भैया, जेमे दिल लगाना है तेमे दिल नहीं लगात हस, अउ जेमे दिल नहीं लगाना है तेमे दिल लगात हस, तोर दिल बिल्कुल टूट जाही। दिमाग कौन सी जगह लगाना चाहिए? है? आज मनु और शतरूपा दोनों चीज लगाइस, तब कहीं जा करके भगवान राम मिलिस, लेकिन सबसे ज्यादा चीज लगाइस तो दिल लगाइस, है ना? दिमाग कौन सी जगह लगाना चाहिए? ध्यान से सुनना भैया। तीन लइका मन हा, तीन लड़का मन हा रेलगाड़ी में सफर करत रहिथे, रेलगाड़ी में सफर। तीन लइका मन जइसन ही रेलगाड़ी में सफर करत रहिस, वो लड़का मन कथे, "हमन ला रेलगाड़ी में मजा आबे नहीं करत हे यार।" त रेलगाड़ी में मजा का आही यार? भागत हे भाई, भागत हे। अब मजा लेना हे कथे, त साथ में एक झन बुजुर्ग सियान घलो बइठे रहय, बुजुर्ग सियान। बुजुर्ग सियान बइठे रहिस हे। अब ओ लड़का मन सोच डारिस कि हमन ला मजा लेना हे, त मजा लेना हे त कइसे करना हे? पइसा पकड़े हो नहीं किहिस, एक झन पूछिस, पइसा पकड़े हो नहीं? हाँ, पइसा तो रखे हन, महूं रखे हंव पइसा किहिस पूछने वाला। के के सौ रखे? 5500 रुपया रखे हन किहिस। त 5500 रुपया रखे हो, त देखाव। अउ देखाय के बाद तीनों के तीनों देखइस, अपन ऊपर जेब में रख लिस गा। अउ ऊपर जेब में रखे के बाद किहिस कि अब मजा लेना हे, त रेलगाड़ी में चघबे त एक ठक जंजीर दे रथे, जंजीर, अउ जंजीर ल खींचबे ना त रेलगाड़ी हा रुक जथे। लेकिन कहीं कारण होही तब खींचबे तब बने, नहीं 6 महीना के सजा होही, नहीं तोला अर्थदंड देना पड़ही। अब एमन ला मजा लेना हे कहिके जंजीर ला खींच दिस दाई हो, अउ जंजीर ला जइसन खींचिस, रेलगाड़ी रुक गे। रेलगाड़ी रुकिस, रेलगाड़ी के कर्मचारी पहुंच गे, "ए, क्यों खींचा है? किस लिए खींचा है? अउ काबर खींचे हो?" हैं? लड़का मन कथे, "हमन नहीं खींचे हन साहब, एला ये डोकरा खींचे हे।" किहिस। खींचे कोन रहय? स्वयं अपन रहय, लड़का मन रहय, लेकिन डोकरा के नाम ले दिस। अउ डोकरा के नाम ले के बाद डोकरा ल पूछथे कर्मचारी, "हव गा, तिही खींचे हस?" "हाँ, मैं ही खींचे हूँ," किहिस डोकरा, जेन नी खींचे रहय ते ह। डोकरा ल पूछे, "ते काबर खींचेस बबा?" अइसे कहिके, त जेन मोर बहू बेटा मन तीर्थ यात्रा घूमे ल जाए बर 1500 रुपया दे रिहिस ना साहब, एला तीनों लड़का ह बांट डारे हे, अउ तोला विश्वास नइ होही, त ए तीनों के जेब ला टमड़ ले किहिस। ए तीनों के जेब में आप ला मिल सकथे किहिस। तीनों के जेब ला टमरिस, त वास्तविक में 5500 के रुपया राहय दाई। वो 5500 के रुपया ला जेकर पइसा नइ रिहिस तेला दे दिस, कोन ला दे दिस? वो बबा ल दे दिस। अउ वो लड़का मन ला रेलगाड़ी से बाहर कर दिस। रेलगाड़ी से बाहर करे के बाद एक कन दुरिहा म गिस ना, त बबा अच्छा ढंग ले बइठिस अइसे। अउ बइठे के बाद दुरिहा म गिस, त वो लड़का मन दिखिस ना, त वो डोकरा कथे, "टाटा, बाय बाय।" हैं? वो डोकरा किहिस, "ये फोकट में करिया रही ते पाके नइ हे बेटा," अइसे कहिके अपन मूंछ ला ऐंठिस गा। डोकरा वो जगह का लगाइस? दिमाग लगाइस। त जेन जगह हमन ला दिमाग लगाना चाहिए, उन जगह हमको दिमाग के उपयोग करना चाहिए, लेकिन जेन जगह दिल लगाना चाहिए, वो जगह हमन ला दिल के उपयोग करना चाहिए। तो वास्तविक में भगवान कहीं न कहीं रूप में वास्तविक में हमर बीच में आ सकथे। चलो थोकन भजन के आनंद लेथन। बोलिए सियावर रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र की जय। भजन बिन राम चलता नहीं, सवेरा बिन शाम ढलता नहीं। कैसे मैं बताऊं तुमको, कैसे समझाऊं तुमको, कैसे मैं बताऊं तुमको, कैसे समझाऊं तुमको, मिलेंगे प्रभु जी हमको कभी ना कभी। भजन बिन राम मिलता नहीं, सवेरा बिन शाम ढलता नहीं। तुम क्या जानो उनको है खबर, तुम तो मिलेंगे चाहे वो अगर। तुम क्या जानो उनको है खबर, तुम तो मिलेंगे चाहे वो अगर। राम भजन गुण गाए जाए, भक्ति में मन तो लगाए जा। दुनिया को यूं भूल के तू सत्संग में यूं आए जा। होगा ना एक दिन, एक दिन जीवन सफल, कर लो भजन। भजन बिन राम मिलता नहीं, सवेरा बिन शाम ढलता नहीं। जय हो। हे, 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 ला, ला, ला। हे, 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 ला, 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 ला। हे, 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 ला, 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 ला। हे, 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 ला, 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 ला। का है जीवन का सफर, कब बीत जाएगा किसको है खबर। दो दिन का है जीवन का सफर, कब बीत जाएगा किसको है खबर। राम भजन गुण गाएंगे, भवसागर तर जाएंगे। भक्ति में मन को लगा के यूं भवसागर तर जाएंगे। होगा ये जीवन अपना एक दिन सफल, कर लो भजन, भजन बिन राम मिलता नहीं, भजन बिन राम मिलता नहीं। हे, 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 ला, ला, ला। हे, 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 ला, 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 ला। हे, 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 ला, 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 ला। हे, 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 ला, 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 ला। हे, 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 ला, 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 ला। भरत प्रिय रामचंद्र की जय। चंद्र की जय। एक बार पुनः जोरदार जय बोलाना। एकदम मायूस बैठे हो, कोनो जमात हे, कोनो अउ कहीं करत हे, है नहीं? हम उस देश में जन्म लिए जहाँ जन्मी थी सीता। हम उस देश में जन्म लिए जहाँ जन्मी थी सीता। हम उस देश में जन्म लिए जहाँ पूजा करती है गीता। व्यर्थ न जाने दो व्यर्थ के बकवासों में, और काम ऐसा कर चलो कि नाम रहे इतिहासों में, नाम रहे इतिहासों में। जब तक हम में श्रम ना हो, है ना? बाबा तुलसी ने कहा, सिर्फ एक नारी के रह जाने से भगवान अवतार नहीं लेते हैं, प्रकट नहीं लेते हैं। कौशल्या जैसे सब नारी ल बनना होही, सुमित्रा जैसे बनना होही, कैकेयी जैसे बनना होही, तब कहीं जा करके मिल सकथे। बाबा तुलसी कहे ना, रमेउ राम मनु देवन जाना, चले सहित रघुपति परधाना। और कोल किरात वेश सब आए, रचे परण तृण सदन सुहाए। बरनि न जाई मंजू दुई लाला, एक ललित लघु एक विशाला। तब कहीं जा करके भगवान जन्म लेते हैं, अन्यथा लेने वाला नहीं है। आज तो कोन ल कबे, हैं? बस सुनत भर हे, गुनने वाला कोन नहीं है। सबरी जैसे खवा करके देखन, भगवान बिल्कुल हमर घर में आएंगे, हैं? लेकिन कोन सबरी जैसे खवाने वाला? निर्मल मन हो तो रघुनायक सबरी के घर आए, श्याम सूर के बाँह पकड़ते साग विदुर घर खाए। निर्मल मन को बनाना होगा, तब कहीं धरती में अवतार लेकर के भगवान आ सकते हैं। आज किसका निर्मल मन है? यहाँ तो आदमी के मन निर्मल नहीं है, बस खोज रहे हैं, ढूंढ रहे हैं, भगवान कहाँ मिलेंगे, यहाँ मिलेंगे, वहाँ मिलेंगे। एक चीज बताओ, मंदिर में पत्थर के बार जाथे? कहीं गोठियाव कइसे नहीं हो, कहीं नाराज हो का? हैं? मंदिर में भगवान, हाँ, पत्थर के बार जाथे हो? पूजते हैं हर इंसान मंदिर को भगवान समझ कर, लेकिन मंदिर के हर पत्थर भगवान नहीं होता। मंदिर में पत्थर के बार जाथे? कहीं गोठियाहू, के बार जाथे? एक बार जाथे, लेकिन वो का बन के निकलथे? का बन जथे? का बन जथे? पत्थर बन जथे, है नी? पत्थर बन जथे। बोलो ना, वो पत्थर बन जथे। वो पत्थर हे तौन भगवान में परिणित हो जथे, भगवान बन जथे। हमन कई बार ले मंदिर जाथन, लेकिन एको दिन भगवान बने हन? विचार करके देखो, हमर श्रद्धा ही वैसे नहीं है। भवानी शंकर वंदे श्रद्धा विश्वास रूप। हमको क्या होना चाहिए? विश्वास होना चाहिए। विश्वास के साथ साथ उसमें क्या होना चाहिए? श्रद्धा होना चाहिए। तब कहीं भगवान जो है अवतार ले सकथे। है। और साथ ही साथ बाबा तुलसी ने कहा, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गो पार। भगवान ने अपने शरीर को अपने इच्छा अनुसार बनाता है, किसी के कर्म बंधन से वह क्या है, परे है। तब कहीं भगवान जा करके अवतार लेते हैं, अन्यथा अवतार लेने वाला नहीं है। आजकल ते नानचिक लइका ल पूछ ले, ले तेरे बाबू गाना गाय अइसे कहिके, त ओ ए नी काहय, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। नहीं गवा के देख ले, कोनो कही, माँ खादी के चादर दे दे, मैं गांधी बन जाऊंगा, सब मित्रों के बीच बैठकर रघुपति राघो गाऊंगा। मुझे रुई के कटनी दे दे, गोले गोल घुमाऊंगा। है? दे दी आजादी हमें खड़क बीन ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल। रघुपति राघव राजा राम, पतित के पावन सीताराम। है? वो तो ये गाना नहीं गाय। है? वो का गाना ल गाही? पीतम्बर साहू गाना ल गाही, जिमी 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 कांदा कांदा कांदा। ये है? इहाँ कहाथे, हमन संस्कारवान बनाथन, है नी? चार लीला करिस भगवान ह। अयोध्या में संस्कार लीला करिस, है ना? मिथिला में का लीला करिस, सब जानत हो, लेकिन सिर्फ भगवान को हमको लाना है तो कैसा बनना होगा? हमको कौशल्या जैसे, शतरूपा जैसे एक महतारी बनना होगा। उसको भगवान को पाने के लिए अनेक मेहनत करना होगा। सोई सुख सोई गति सोई, भक्ति सोई निज चरण सनेहु, सोई विवेक सोई रहनी प्रभु, हमहि कृपा करि देहु। सिर्फ विवेक का ही उपयोग करना है, भगवान का मिलना सहज है। लेकिन ये भी कैसा प्राप्त होगा, जब हम सत्संग करेंगे, भक्ति करेंगे, तब कहीं सुनने को अवसर मिलेगा, तब कहीं जा करके भगवान हमारे बीच में जन्म लेंगे, अन्यथा लेने वाला नहीं है। आज इसी को बाबा तुलसी ने कहा। ये रामायण क्या चीज है? रामायण एक दर्पण है, जैसा भी निहारोगे वैसा ही बन जाएगा। रामायण अर्थात रामायण जो है राम के दर्पण है। जे दिशा में अगर राम चले हे, जे दिशा में सीता चले हे, जे दिशा में भरत चले हे, भरत जैसन भाई बन करके देखो। आज कौन भरत जैसे भाई बनने वाला है? अरथ न धरथ न काम रुचि गति न चहों निर्वाण, जन्म जन्म मोहि राम पद यह वरदानु नान। इहाँ तो जन्म देवइया दाई ददा के पाँव परे बर भुलाथन आज। है? देखत हो नहीं? प्रातः काल उठि रघुनाथा, माता पिता गुरु नावहि माथा। हम में तो श्रद्धा नहीं है, सम्मान नहीं है। आज भगवान जन्म कैसे ले सकते हैं? लेकिन बाबा तुलसी ने कहा, जब जब यह धरती में अत्याचार और अनाचार बढ़ जाएंगे, उस समय भी भगवान जन्म नहीं ले सकते। कब जन्म ले सकते हैं? जब कौशल्या जैसे महतारी, दशरथ जैसे पिता मिल जही, तब कहीं अवतार ले सकते, अन्यथा अवतार लेने वाला नहीं है। बाबा तुलसी ने कहा है ना, कह दुई कर जोरि स्तुति तोरी केहि विधि करौं अनंता, और माया गुण ज्ञान तीत अपमाना वेद पुराण भणंता। करुणा सुख सागर सब गुण आगर जेहि गावहि श्रुति संता, सो मम हित लागी जन अनुरागी भयउँ प्रगट श्रीकंता। जब तक के उसके चरण में अनुराग ना हो, तब तक के भगवान का जन्म लेना अनिश्चित है, निश्चित नहीं है। इसीलिए हमारे गुरुदेव कहते हैं, हम बदलेंगे, युग बदलेगा, हम सुधरेंगे, युग सुधरेगा। यहाँ कहाँ के युग बदलत हे, है? यहाँ कहाँ के युग सुधरत हे? और जे दिन वास्तविक में सुधर जही, ओ दिन वास्तविक में भगवान कहीं न कहीं रूप में जन्म लेकर के, है? वास्तविक में अपन लइका ला राम तो नहीं बना सकन, लेकिन राम बरोबर बना सकथन। भरत तो नहीं बना सकन, लेकिन भरत बरोबर बना सकथन। लखन तो नहीं बना सकन, लेकिन लखन बरोबर बना सकथन। अपन बहू ल सीता तो नहीं, लेकिन सीता बरोबर बना सकथन। आज तो सास बहू में प्रेम नहीं है। बस भगवान ने दो नेत्र दिया है, तीन नेत्र दे, जेमे के दू ठक नेत्र ही दिखत है। बस देख रहे हैं, सुन रहे हैं, लेकिन इसमें चिंतन नहीं कर रहे हैं। जिन दिन वास्तविक में भगवान के चरणारविंद में चिंतन हो, उस दिन प्रभु ने कहीं न कहीं रूप में भगवान आ सकते हैं, है नहीं? हम लोग सिर्फ उसको बुलाने की जरूरत है, लेकिन बुलाएं कैसे? जब तक उसके चरणारविंद में प्रेम ना हो। प्रेम प्रेम सब कोई कहे, प्रेम ना हाट बिकाय। है? लेकिन कहाँ पाबे भैया, ये सब चीज है। इसीलिए बाबा तुलसी ने आगे लिखते हैं, सुनि शिशु रुदन परम प्रिय बानी, संभ्रम चलि आई सब रानी। सुनि शिशु परम प्रिय बानी, संभ्रम चलि आई सब रानी। जे समय वास्तविक में, जे समय हुआ अयोध्या, अयोध्या कहाँ ल कहे जाथे? जहाँ याचना हो, जहाँ योग हो, जहाँ ध्यान हो, जहाँ याचना हो, उही अयोध्या कहे जाथे। अब ये चारों चीज जहाँ हो, वहीं राम प्रकट हो सकता है, राम जन्म हो सकता है। आज कौशल्या के गर्भ में राम प्रकट हुआ। सुनि शिशु रुदन परम प्रिय बानी, और संभ्रमन चली आई सब रानी। जैसे ही शिशु के आवाज को सुनते हैं, तीनों रानी दौड़ करके आती है। तीन रानी कौन? कौशल्या कौन है? ये ज्ञान शक्ति है। कैकेयी कौन है? तो कर्म शक्ति है। सुमित्रा कौन है? तो उपासना है। तीनों चीज मिल जाए तो वास्तविक में भगवान का जन्म लेना निश्चित है। इसी को बाबा तुलसी ने कहा है। आइए कुछ भजन का आनंद लेते हैं। श्री सियावर रामचंद्र की जय। हेलो। भरत प्रिय रामचंद्र की जय। हेलो, माता रानी के एक भजन हो जाए, तीन भजन। बोल अम्बे मैया की जय। या देवी सर्वभूतेषु माँ शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै माँ, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः। ये दे घर घर दिया हो माता, घर घर बाती वो, घर घर कलश मढ़ाए हो माँ, हो मैया घर घर कलश जलाए हो माँ। हे घर घर दिया माता, घर घर बाती वो, घर घर कलश जलाए हो माँ, मैया घर घर कलश जलाए हो माँ। घर घर दिया माता, घर घर बाती वो, घर घर कलश जलाए हो माँ, मैया घर घर कलश जलाए हो माँ। ओ नवरात ज्योति तोरे माता भवानी के, बर गे दिया हो जग जोर हो माँ, मैया बर गे दिया हो जग जोर हो माँ। घर घर दिया माता, घर घर माटी हो, घर घर कलश भराए हो माँ। मैया घर घर कलश भराए हो माँ। ओ काहिन के दिया बरगे रहिया रतनपुर, काहिन के दिया हिंगलाज हो माँ, मैया काहिन के दिया हिंगलाज हो माँ। काहिन के दिया बरगे रहिया वो रतनपुर, काहिन के दिया हिंगलाज हो माँ। काहिन के दिया बरगे रहिया वो रतनपुर, काहिन के दिया हिंगलाज हो माँ। ए पथरा के दिया बरगे रहिया रतनपुर, माटी के दिया हिंगलाज हो माँ। मैया माटी के दिया हिंगलाज हो माँ। पथरा के दिया बरगे रहिया हो रतनपुर, माटी के दिया हिंगलाज हो माँ। अरे पथरा के दिया बरगे रहिया हो रतनपुर, माटी के दिया हिंगलाज हो माँ। ए घर घर दिया माता, घर घर माटी हो, घर घर कलश जलाए हो माँ। मैया घर घर कलश जलाए हो माँ। अरे नवरात जोत वो तोरे माता भवानी के, बरगे दिया हो जग जोर हो माँ। मैया बरगे दिया हो जग जोर हो माँ। मैया बरगे दिया हो जग जोर हो माँ। ओ बरगे दिया हो जग जोर हो माँ। हे झूपत झूपत आवे दाई, झूपत झूपत आवे हो। सातो बहिनिया ला संग मा तैं लावे हो। सातो बहिनिया ला संग मा तैं लावे हो। बाना धर के आवे दाई, त्रिशूल धर के आवे हो। सातो बहिनिया ला संग मा तैं लावे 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 हो। बाना धर के आवे दाई, त्रिशूल धर के आवे हो। सातो बहिनिया ला संग मा तैं लावे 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 हो। बोल अम्बे मैया की जय, बोल राजा रामचंद्र की जय।